ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ शासन के स्कूल शिक्षा विभाग ह निजी स्कूल के मनमानी रोके बर प्रदेश भर म निगरानी अउ जांच समिति के गठन करे हे। भारतीय सेना ह ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा के तिथि घोषित कर दे हे अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली रायपुर म स्वरोत्सव संगीत समारोह के आयोजन करे जाही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ शासन के स्कूल शिक्षा विभाग ह निजी स्कूल के मनमानी रोके बर प्रदेश भर म निगरानी अउ जांच समिति के गठन करे हे। ये समिति अशासकीय स्कूल म फीस बढ़ोतरी अउ पुस्तक गणवेश खरीदी के शिकायत मन के निगरानी करही। इस संबंध म स्कूल शिक्षा विभाग ह जम्मो जिला कलेक्टर मन ल चिट्ठी जारी करे हे। जारी आदेश म कहे गे हे कि शासन के संज्ञान म ए बात आए हे कि छत्तीसगढ़ म संचालित अशासकीय स्कूल मन कोति ले अभिभावक मन ल पुस्तक, गणवेश अउ दूसर जिनिस एके ही फर्म ले खरीदे बर बाध्य करे जाथे। फर्म के अप्रत्याशित कीमत के सेती अभिभावक मन ऊपर वित्तीय बोझा बाढ़त हे। ओमन के शिकायत के तुरते निराकरण बर जिला अउ विकासखंड स्तर म निगरानी अउ जांच समिति के गठन करे गे हे। केंद्र सरकार ह कहे हे कि उपभोक्ता, पेशेवर अउ सौंदर्य बोध क्लिनिक डहार ले कोनो भी कॉस्मेटिक उत्पाद के प्रयोग इंजेक्शन के रूप म करे के अनुमति नइये। केंद्रीय औषधि मानक नियंत्रण संगठन ह कहे हे कि कॉस्मेटिक के प्रयोग केवल मानव शरीर म लगाए, छिड़के अउ स्प्रे करे बर होना चाही। ए उत्पाद म प्रतिबंधित सामग्री के उपयोग, भ्रामक दावा, इलाज बर कॉस्मेटिक के इस्तेमाल अउ इंजेक्शन ले कॉस्मेटिक के प्रयोग अधिनियम अउ नियम के उल्लंघन माने जाही। प्रदेश म चलत सुशासन तिहार के तहत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज सूरजपुर जिला अस्पताल म अत्याधुनिक सीटी स्कैन मशीन के वीडियो कॉन्फ्रेंस के जरिया शुभारंभ करिन। ए मशीन करीबन 4.5 करोड़ रुपया के लागत ले स्थापित करे गे हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि नवा सीटी स्कैन मशीन के शुरू होए ले तीर तखार के मरीज मन ल इलाज के बने सुविधा मिल पाही। एखर पहिली मुख्यमंत्री ह अपन सूरजपुर प्रवास के दौरान रामानुजनगर म तेंदूपत्ता संग्राहक मन ले गोठबात करिन। ओमन तेंदूपत्ता संग्रहण काम के जायजा लेवत संग्राहक मन के समस्या अउ ओमन के आजीविका ले जुड़े बुनियादी सुविधा के जानकारी लीन। श्री साय ह किहिन कि वनोपज संग्रहण करइया वाला मन के जीवन म समृद्धि लाना सरकार के प्राथमिकता हरय। रामानुजनगर क्षेत्र के वनोपज सहकारी समिति डहार ले ए साल निर्धारित लक्ष्य ले जादा मात्रा म तेंदूपत्ता संग्रहण करे जा चुके हे। बता दन कि ए साल राज्य सरकार ह तेंदूपत्ता संग्रहण के दर 5500 रुपया प्रति मानक बोरा तय करे हे। देश भर म आज आतंकवाद विरोधी दिवस मनाए जात हे। ए दिवस ल मनाए के उद्देश्य युवा मन ल आतंकवाद अउ हिंसा के प्रवृत्ति ले दूर करना हे। ए मौका म आने-आने शासकीय अउ अशासकीय संस्था मन म आतंकवाद विरोधी शपथ घलो दिलाए गिस। आजे के दिन बछर 1991 म पूर्व प्रधानमंत्री राजीव गांधी एक आतंकवादी हमला के शिकार होए रिहिन। भारतीय सेना ह ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा के तिथि घोषित कर दे हे। आने-आने श्रेणी बर निर्धारित ए ऑनलाइन परीक्षा अवइया 1 जून ले 5 जून तक अउ एखर बाद 8 जून ले 12 जून तक आयोजित करे जाही। छत्तीसगढ़ के पांच प्रमुख शहर भिलई, दुरुग, रायपुर, बिलासपुर अउ जगदलपुर म एखर बर कुल 10 परीक्षा केंद्र बनाए गे हे, जिहां हरेक दिन परीक्षा के आयोजन तीन ले चार शिफ्ट म करे जाही। जम्मो पंजीकृत उम्मीदवार भारतीय सेना के आधिकारिक वेबसाइट म जाके अपन प्रवेश पत्र डाउनलोड कर सकत हें। धमतरी जिला के युवा मन ल रोजगार के मौका उपलब्ध कराए बर जिला प्रशासन अउ एक निजी संस्था के बीच समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गे हे। एखर तहत जिला के बेरोजगार युवा, आईटीआई उत्तीर्ण अभ्यर्थी, डिप्लोमा धारक मन के संघरा कुशल अउ अर्धकुशल श्रमिक मन ल देश के आने-आने राज्य म रोजगार के मौका दे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली 22 मई के रायपुर म स्वरोत्सव संगीत समारोह के आयोजन करे जाही। ए कार्यक्रम शांतिनगर स्थित विमतारा ऑडिटोरियम म संझा 6:30 बजे ले आयोजित करे जाही। दू सत्र म होवइया ए कार्यक्रम के दौरान सुगम संगीत अउ उप शास्त्रीय प्रस्तुति होही। पद्मश्री मदन चौहान सुगम संगीत कार्यक्रम पेश करही, उहें श्वेता शिवाले डहार ले उप शास्त्रीय संगीत के प्रस्तुति दे जाही। आकाशवाणी रायपुर के उप महानिदेशक अउ क्लस्टर प्रमुख वी राजेश्वर ह बताइन कि आकाशवाणी ह लोक प्रसारण के रूप म पाछू 90 बछर म उल्लेखनीय काम करे हे। ए दौरान आकाशवाणी ह सूचना, शिक्षा, समाचार, मनोरंजन के माध्यम ले अपन ध्येय वाक्य बहुजन हिताय, बहुजन सुखाय के परिकल्पना ल साकार करे के काम करे हे। आकाशवाणी केंद्र रायपुर ह घलो स्थानीय संस्कृति, लोक कला, शिक्षा, समाचार अउ मनोरंजन ल गांव-गांव तक पहुंचाए म अहम भूमिका निभाए हे। राज्य सरकार ह कहे हे कि मछली पालन ल प्रदेश म कृषि के दर्जा दे जाए ले एखर लागत म लगभग 10 प्रतिशत के कमी आए हे। एखर ले मछली पालक मन ल बने आर्थिक फायदा घलो मिलत हे। आज रायपुर म मछली पालन के वैज्ञानिक तकनीक म राखे गे चिंतन शिविर ल संबोधित करत मछली पालन मंत्री रामविचार नेताम ह किहिन कि प्रदेश के किसान मन बर मछली पालन अब ओमन के समृद्धि के साधन बन गे हे। ओमन किहिन कि मछली पालक मन के आमदनी बढ़ाए बर आने-आने वैज्ञानिक तरीका अपनाए जात हे। इही कड़ी म गिफ्ट तिलापिया तकनीक के तहत रायपुर अउ कांकेर म विशेष क्लस्टर बनाए गे हे। श्री नेताम किहिन कि बछर 2028 तक तेलपिया मछरी उत्पादन ल 30,000 मीट्रिक टन पहुंचाए के लक्ष्य राखे गे हे। बता दन कि मछरी उत्पादन के मामला म छत्तीसगढ़ देश म छठवां स्थान म हे। इहां सालाना 9.5 लाख मीट्रिक टन ले जादा मात्रा म मछरी के उत्पादन होवत हे। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, ह ए बछर भारतीय प्रशासनिक सेवा के प्रारंभिक परीक्षा बर भुवनेश्वर, कानपुर अउ मेरठ म तीन ठन नवा परीक्षा केंद्र शुरू करे हे। एखरे संग अब केंद्र के कुल संख्या 83 हो गे हे। आयोग के अनुसार लगभग 23,000 उम्मीदवार मन ए नवा केंद्र बर आवेदन करे हे। आयोग के अध्यक्ष डॉक्टर अजय कुमार ह कहे हे कि एखर उद्देश्य केंद्र म भीड़ ल कम करना अउ परीक्षा प्रक्रिया ल अनुकूल, सुलभ अउ कुशल बनाना हे। ए बछर सिविल सेवा प्रारंभिक परीक्षा 24 मई के राखे जाही। परीक्षा बर कुल 8,19,000 ले जादा आवेदन मिले हे। इही बीच, रायपुर म यूपीएससी के सिविल सर्विस प्रारंभिक परीक्षा जिला के 22 केंद्र म दू पाली म होही। पहली पाली बिहनिया 9:30 बजे ले 11:30 बजे तक अउ दूसर पाली मझनिया 2:30 बजे ले संझा 4:30 बजे तक संचालित होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। लोक निर्माण विभाग के सचिव मुकेश कुमार बंसल ह आज नवा रायपुर म विभागीय समीक्षा बैठका म जम्मो टेंडर प्रक्रिया ल पारदर्शिता के संग पूरा करे बर किहिन। केंद्र सरकार ह प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार बर अवइया 31 जुलाई तक नामांकन मंगाए हे। एखर बर 5 ले 18 बछर के भारतीय नागरिक पात्र होही। भिलाई पुलिस ह नौकरी दिलाए के नांव म करीबन 7.5 लाख रुपया के ठगी के आरोपी ल गिरफ्तार करे हे। रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल के प्रतीक्षालय म 30 फीट ऊंचा सीलिंग ले गिरे के सेती एक मजदूर के मउत होगे। पुलिस ह मामला के जांच शुरू कर दे हे। जांजगीर चांपा जिला के अर्जुनी गांव म तरिया म डूबे ले 8 अउ 9 साल के दू सगे बहिनी के मउत होगे। जांजगीर चांपा जिला के खोकसा ओवरब्रिज के ऊपर पाछू संझा तेज रफ्तार चार चक्का गाड़ी के अनियंत्रित होके पलटे ले एक छात्र समेत दू मनखे के मउत होगे, उहें एक झन दूसर छात्र घायल होगे। अउ दुर्ग स्थित छत्रपति शिवाजी इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी म काली 22 मई के जिला स्तरीय रोजगार मेला अउ प्लेसमेंट कैंप राखे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ शासन के स्कूल शिक्षा विभाग ह निजी स्कूल के मनमानी रोके बर प्रदेश भर म निगरानी अउ जांच समिति के गठन करे हे। भारतीय सेना ह ऑनलाइन सामान्य प्रवेश परीक्षा के तिथि घोषित कर दे हे। अउ आकाशवाणी के 90 बछर पूरा होए के उपलक्ष्य म आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली रायपुर म स्वरोत्सव संगीत समारोह के आयोजन करे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।